हाँ, तो मेरे डरपोक भाइयों, आप सबका मैं आभारी सूं, जो आप सब ने इतना बहादुरी का काम करया, अपनी अपनी बीवियों को चकमा देकर यहाँ आण के जोखिम उठाया। मैं तुम्हारे दिल की हालत समझ सकता हूँ। जो तुम्हारे ऊपर गुजरी है, वो मेरे ऊपर भी गुजर रही है। कीड़े मकोड़े भी झुंड बनाते हैं, कौवे भी मिलकर अपना दुख बांटते हैं। जब मालिक पिटता है तो गधे भी मीटिंग करते हैं और कुत्ते भी इकट्ठे होकर रोते हैं। भाइयों, इसी तरह से हमने भी अपनी यूनियन बनाणी सै। धन्यवाद। हमने पूरा हलका छान लिया, लेकिन एक भी मर्द इसा नहीं मिला कि जो अपनी बीवी से नहीं डरता हो। बड़े दुख की बात है। जिसको हम अपना प्रधान बना सकें, तो म्हारी डरपोक मर्द यूनियन के मेंबरों में यह फैसला करा है कि इस झोले में सारे मेंबरां की पर्ची डाल रखी है और इस पर्ची को एक बच्चे द्वारा निकलवाएंगे और मर्द यूनियन का प्रधान बनाएंगे। ठीक है, ठीक है, बिल्कुल ठीक है। ओए बच्चे, ऊपर आ, इस झोले में से एक पर्ची निकाल। देखो भाई, या पर्ची लिकड़ी है, देखो किसकी किस्मत फूटी है। भाई शेर सिंह। तो भाई शेर सिंह, आज तै म्हारी डरपोक मर्द यूनियन का प्रधान तू ए सै। प्रधान जी से हमारा निवेदन है कि मंच पर आएं और पब्लिक का समय खराब करें। शेर सिंह प्रधान जिंदाबाद। शेर सिंह प्रधान जिंदाबाद। शेर सिंह प्रधान जिंदाबाद। शेर सिंह प्रधान जिंदाबाद। रे शेर सिंह, इब तू हिम्मत राख, आखिर तू डरपोक यूनियन का प्रधान सै। मेरे बट्टा नै मैं कित फंसा दिया। ठीक सै भाइयो, तुम गेल्यां सो तो मैं हिम्मत तै काम लूंगा। जितने भी गिरे हुए मर्द हैं, मैं उनको ऊपर उठाऊंगा। मैं लुगाइयों के आगे झोली फैलाकर तुम्हारे अधिकारों की भीख मांगूंगा। अरे, जै अधिकार भीख में मांगणे होंदे, तो हम अपना मांग लेंदे, तन्नै प्रधान क्यों बणावें? तो भाई, जिस तरियां तम कहोगे, न्यू मांग लूंगा। अपणे अधिकारां के खातर लुगाइयां तै टकराणा होगा। मेरे बट्टो, क्यों मेरे कांधे पर धर के चलाओ सो? मेरे बट्टा नै पहलां तो डडान पर चढ़ा दिया, अर इब डाली नै लावै सै। अरे बचा लो रे, मन्नै बचा लो रे। अरे बेरड़ा का छत्ता छेड़ दिया के? अरे मेरी लुगाई नै। अरे के करया तेरी लुगाई नै? अरे मेरी लुगाई नै। अरे के होया, बताओ भी गा। रे मेरी लुगाई नै मेरे दोनों हाथ पकड़ के। हाँ, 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 बता, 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 शाबाश, शाबाश, हाँ। मेरी लुगाई नै ना। के करया, बता। लुगाई नै ना। कौन सै तू, कौन सै? मेरा नाम है घसीटा, मैं घरआली नै पीटा, मेरा कान पकड़ के खींचा बड़े जोर तै, मेरे कई रापटे मारे, अर मन्नै दिन में दिख गए तारे। मेरा लाल थोबड़ा हो रहा, देखो गौर तै, मेरी लुगाई नै मेरे थप्पड़ मारे। साला थप्पड़ मारे, इतनी देर का खामखा का सस्पेंस बना रहा था, मन्नै सोची बेरा ना के कर दिया। थप्पड़ मारे, सारां कै ना थप्पड़ लागे सै। मखा बेरा ना किसा जुलम ढा दिया इसकी लुगाई नै। अरे थप्पड़ तो म्हारे सारां कै ना मार राखे सै। हम आड़ै चिचड़ तुड़वाण खातर कट्ठे हो रहे सै। हम भी लुगाइयां के सताए ओड़ सै। प्रधान जी, प्रधान जी, हमनै कौन सा तरीका बताओ, अक जिसतै लुगाई बस में हो जा। अरे उल्लू के पट्ठे, जब म्हारे धोरै कोई सा तरीका होता, तो हम आड़ै के इसी तीसी करावां थे? घरां बैठ के बहू धोरै पां ना दबवाते। जा बैठ जा नीचे, साला रोवै सै। औरत की पिटाई से रो पड़ते हैं और अपने आप को मर्द कहते हैं। मर्द वो होता है जिसे दर्द नहीं होता। पहले हमने मुगलों के जुल्म सहे हैं, अंग्रेजों के सहे हैं, क्या लुगाइयों के जुल्म नहीं सह सकते? हम दूसरों की पिटाई खा सकते हैं, बीबी ने दो थप्पड़ क्या मार दिए, जुल्म हो गया। हम अहिंसा के पुजारी हैं, अगर बीबी एक गाल पे थप्पड़ मारती है तो हमने दूसरा भी आगे अड़ा देना चाहिए। अक लो कह दो कि करो जुल्म जितना करना है। तुम सोचते होगे, ये अच्छा बेवकूफ आदमी है जो मर्दों की जात को नीचा दिखा रहा है। हम गर्व से कहते हैं कि हम अपनी लुगाइयों से डरते हैं, तुम्हारी तरह झूठ नहीं बोलते। क्या तुम नहीं डरते? कोई ऐसा मर्द है, सामने आओ, कि जो अपनी लुगाई से नहीं डरता हो? दिल में झांक के देखो, कोई किसी तरह से डरता है, कोई किसी तरह से डरता है। डरते डरते नहीं, पिटते भी हैं। हाँ, कोई बताता नहीं। सब पिटते हैं अपनी लुगाई से, कोई बताता नहीं। सब पिटते हैं अपनी लुगाई से, कोई बताता नहीं। सबकी कड़ पे लातों के निशान हैं, सबकी कड़ पे लातों के निशान हैं, कोई दिखाता नहीं। सब पिटते हैं अपनी लुगाई से, कोई बताता नहीं। जिसको शक अपनी मर्दानगी पे, वो लंबी लंबी मूछें बधाते हैं। जिसकी सूरत न मर्दां तै मिलती, वो है माणस मूछें कटाते हैं। सब जीते हैं झूठी बड़ाई से, सब जीते हैं झूठी बड़ाई से, कोई बताता नहीं। सबकी कड़ पे घूंसों के निशान हैं, सबकी कड़ पे घूंसों के निशान हैं, कोई दिखाता नहीं। सब पिटते हैं अपनी लुगाई से, कोई बताता नहीं। चौड़ा होके चलेगा वो गाल में, जिसकी कोई कदर ना हो घर में। टोपी और टोपे ओढ़े वो माणस, जिसके जूते लगे होंगे सर में। टांट ढकते हैं सारे सफाई तै, टांट ढकते हैं सारे सफाई तै, कोई बताता नहीं। सबकी कड़ पे जूतों के निशान हैं, सबकी कड़ पे जूतों के निशान हैं, कोई दिखाता नहीं। सब पिटते हैं अपनी लुगाई से, कोई बताता नहीं। जिसने खाई ना बहू की पिटाई, वो सरहद पे गोली क्या खाएगा। जो औरत की मार से रो पड़ा, वो दुश्मन से क्या टकराएगा। सारे के सारे तंग अपनी ब्याही से, सारे के सारे तंग अपनी ब्याही से, कोई बताता नहीं। सबके मुंह पे चाटों के निशान हैं, सबके मुंह पे चाटों के निशान हैं, कोई दिखाता नहीं। सब पिटते हैं अपनी लुगाई से, कोई बताता